बाड़ पानी हेटी हेटी पानी नाही एठी आसिकी गाधीते पइला आ हेटी पूरा सफा एतिकी टिके पानी एठी आसिकी ए पाइप रे हमें सुरसुरी हिकी गाधो ममता है जो देखु तो से पागला हे गेलानी खाली ई ए छुआटी ताकू घुसारी आडी ता गाधो जंती अति सुंदर भाव गाधो जंती टे तळ पटरो टे पांटा टिके मानना धुई अब टिके बुझो मास बतर भारी और हे यूट्यूब फैमिली वेलकम टू बैक माय अनदर ब्लॉग पुणे आउथरा आसी गली आज जाइथिली पुन फेरी आछे इसको कहीं देखा है चेहरा जाना पहचाना लग रहा है गट्टा देखि लागुथो ये पड़ोडे जीवा हां आज मजा आसीओ आज आज देखंतु आमे जिमु ए साथे गाधेया पई सेति पई ब्लॉग टा स्टार्ट कर देली ये देखंतु दी व्यक्ति ठिया हैचंती हैटी जनक ना टुमुरु जनक ना घुंगुरु से जीवे गाधेते से पूरा बेरिंग पटर बांधी पळे आसी किछंती गाधे में साबुन साबुन आनछ नै एनियो ए देखंतु ये घुंगुरु से ढुमुरु योरे आ कोन कोन किछ कहया पई चाहछंती आपण कहया बहुत किछ कहि देनी सने गाधी आसने चल गाधे गला पर ठंडा हला पर कहया चलंतु जीवा पुखरी की गाधेया पई आस रे आसो चले चले तू जीवु ना जा गाधे दा आज जा गाधे दा खरा प्रबल है रे आज कि खरा लो माँ ए देखंतु बाड़ी घर ना घर नहीं बिल आउ एठी सूर्य आउ एठी मून चलो गाधेबा आज बढ़िया मजा करेबा எதுவுமே நடக்காத மாதிரி ரியாக்ஷன் காட்டுற அந்த மூஞ்சி எங்கடா வாங்குன நீ டேய் हैं साबुन फाबुन किसी आन नहीं से चलो डुबकी लगेबा देखी जीवा चाबी पड़ची क्या बे केरा मजुबे एखान जाबो आसो आसो बाड़ी डेंगे आसो जल्दी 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 आ जड़े हाय हगीते जाइची आ जड़े जाइची हगीते बे येडा की पानी बे इलो ही एकदम केरी केरी पानी बे ये एडी पाइप में निकल गादी ने टी पहरिया पहरा टी करिया ना आउ हैं देख रहा पानी को जा देखी एडू जा बेटी के देख नी ठंडा पानी ना गरम पानी टे देख पूरा नालिया नालिया पानी ही हाइट पानी बाहर तो जा टे डुबकी लगे देख गरम पानी हैं फिर तो मांडू रख देली नहीं था गाधे था सागर ये देखो यही पाला में गाधेया पूरा नालिया नालिया पानी ये व्यक्ति जन को गाधेया पूरा अस्तव्यस्त हो गले जंगल महल माना पानी नहीं गला तो मुझे ऐसी हाथ में पानी उठना था खाली सुई पड़ पानी नहीं
ଯାଇଥିନି ଗାଧେଇ ଦେ ଦେଖିଲା ସଳା ପାଣି ନାହିଁ ସେଟାର ବାହାରିକି ପଳେଇ ଆଇନୁ ଯାଇ ହାଏ ମଟର ଟିକେ ଗାଧେଇ ପଡ଼ିକି ପଳେଇବା ଆଉ ମଟର ଚାଲ ଗାଧେଇବା ଆଉ ତ ପାଣି ନାହିଁ କିଛି କାମକୁ ନୁହେଁ ଖାଲିଟାରେ ଆଇନୁ ଖରାଟାରେ ପଡ଼ି ପଡ଼ିକି ଚିଙ୍କୁ ନା ଫେକ୍ ହେଇଛି ନା କିଏ ରାଜୁ ଭାଇ ଖୋଲି ଦେଇଥିବ ଖାଲି ଝିଅ ଝିଅ ହେଲେ ନାରୀ ମାୟା କୁଇ ନେଇ ପାୟା ହଟେ ତାକୁ ଟିକେ କଲ୍ କରି ଟିକେ ମତେ ଟିକେ ରଖନି ଭୁଲର ସେଟା ହେଇଛି ଅଧା ବାଡର ପାଣି ହେଟି ହେଟି ପାଣି ନାହିଁ ଏଇଠି ଆସିକି ଗାଧେଇତେ ପଇଲା ଆଉ ହେଟି ପୁରା ସଫା ଏତିକି ଟିକେ ପାଣି ଏଇଠି ଆସିକି ଏଇ ପାଇପରେ ଆମେ ସୁରସୁରି ହେଇକି ଗାଧଉଛୁ ମମତା ହଉଛି ଦେଖୁଛି ସିଏ ପାଗଳା ହେଇଗଲାଣି ଖାଲି ମୁଁ ଏଟା କାଟି ଦଉଛି ଲାଇଭ ଯିଏ ଦେଖିବ ହସିବ କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ ମୁହଁ ଟିକେ ଦେଖାଅ ତମ ମୁହଁ ଦେଖିଲେ ଜୀବନ ଧନ୍ୟ ହବ କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ ମୁହଁଟା ପଛରେ ଟିକେ ଦେଖୁଛୁ ତାକୁ ଟିକେ ଭାଇରାଲ କରିଦବ ତାକୁ ଟିକେ ଭାଇରାଲ କରିଦବ ମମତା ଦେଖ ଗଇତା ଏତିକି ଠାକ ନା କରିବା ମୁଁ ଗାଧେଇବି କି ସୁନ୍ଦର ଗାଇସ୍ ଆମେ ପୁରା ଗାଧେଇକି ପୁରା ଫିଟପାଟ ହେଇସାରିଲାଣି ଆଉ ଜଣେ ଲୁଗାପଟା ସବୁ ଧୋଇ ପକାଲାଣି ଜିନିଷ ପତ୍ର ଆହୁରି ଇଏ ଗୋଟେ ଇଏ ଗୋଟେ ବିଳ ପଛରେ ପଡିଛି ବିଳ ଖାଲି ଏଇ ଦରକାର ଏଇ ତାର ନାଗିଛି ଟିଙ୍ଗ ଏଇ ମତେ ଇଏ କଲା ସେଇ ମତେ ସିଏ କଲା ଆଉ କିଛି କାମ ଧନ୍ଦା ନାହିଁ ଆମର ତ କେହି ନାହାନ୍ତି ଆଉ ନାରୀ ମାୟା ନାହିଁ ଆମ ପାଖରେ ଆମର ଗାଧେଇ ପାଧେଇ ସଇଲାଣି ଏବେ ଚାଲ ଟିକେ ପଖାଳଟା ମାରି ଦେଇକି ଶୋଇ ପଡ଼ିଆ ଶୋଇ ପଡ଼ିକି ଉଠିଲା ପରେ ଦେଖାଯିବ ଆଉ କଥା ହବା ଆଉ ନାରୀ ପଛରେ ବାୟା ହେଇଥିଲା ଗାଧେଇ ନଥିଲା ସେଇଥିପାଇଁ ଏଇ ଛୁଆଟି ତାକୁ ଘୁଷାରି ଆଣିକି ତାକୁ ଗାଧଉଛନ୍ତି ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗାଧେଇ ଦେଉଛନ୍ତି ସେ ତଳ ପଟରୁ ଟିକେ ପାଣିଟା ଟିକେ ମାନ ଧୋଇଯିବ ସେଇଠି হবে ডাইরেক্ট এডিএস বন্ধ